बेटा, पढ़ाई पढ़ूई ठीक करया कर, फीस लागे है घणी, हैं? अरे लिया रोटी, वार होण लग रही है। पापा जी, म्हारी मैडम ने नू कही थी, सर्दियां के कपड़े लाणे हैं। मैडम ने मेरे तै कही थी, इसे कपड़े लेणे गरम। गरम कपड़े लेणे हैं? हाँ। ल्यावांगे। अरे इसकी रोटी घाल दी? हाँ। घाल दी? घाल दी बैग में। बस तो मैं तो लेट हो रहा हूँ, छोरी भी छोड़नी है, अगर मन्ने भी जाना है। चल, चल, चल बेटा, वार होण लग रही है। ए बेटा, वार होण लग रही है, जल्दी बैठ ले। ये ले, एक परमानेंट ड्यूटी हो गई मेरी, हैं? जल्दी बड़ी हो जाए। सुनो। हाँ। थारा हेलमेट तो रह गया। इसका क्या करूँगा? आरती तो जाने लग रहा हूँ। फिर भी ले जाओ ना। ना, ना, ना। के चालान कटे है? पापा जी, म्हारी मैडम नू बोली, हेलमेट लगाना चाहिए, नहीं तो चोट लग जाएगी। चोट लग जाएगी? अच्छा। लगे तो स्याणी छोरी है। हाँ, या तो सही, तू भी स्याणी है, या भी स्याणी है। वो तो ल्या, है। दे दो ना हेलमेट, हमको मनो। ले भाई, ओहो, एक और दो। लेट हो रहे हैं। आराम से लियो। राकेश भाई, रुके। भाई, काम था तेरे से। बता। किते गाम जाना था, समस्या कोई, बैठ के बतलाना था। बैठ के बतलाना था? हाँ। यार, बैठने का तो फिलहाल टाइम कोनी यार। 1 घंटा काढ ले भाई। तो 1 घंटा, एक काम कराएं, आपां दोनों भाई सामने बैठ के बात कराएंगे। ठीक है। हाँ, इब कोनी भाई, पक्का आऊंगा मैं तेरे धोरै। ठीक है भाई। ठीक सै? हाँ, आंदे मैं तेरे धोरै घंटे बाद दूंगा। ठीक है? अंकल जी, देखांगे, एक्सीडेंट हो रहा, के बेरा जिंदा हो। भाई, जाणै तू इसनै? ना अंकल जी, जानता तो कोनी। तो मैं भी कोनी जानता यार। तो कमाल करो अंकल जी, इंसानियत नाम की भी किमे चीज होती अरे, कोर्ट कचहरी च बहुत चक्कर काटने पड़ जाएंगे भाई जी। अरे तो अंकल, के बेरा जिंदा हो, कोर्टां के चक्कर में आपां इन्हें छोड़ दांगे के? देखियो, के बेरा के हो रहा हो इसका, देखां। देख ले तो भाई। ठीक है अंकल। देख ले भाई। बैग पकड़ लियो अंकल जी, चालूं। पूरा भाई। न्यू छोटू भाई, मैं काम में चालूं हूँ। तू आड़ै रह, तेरी मर्जी, ना रह, तेरी मर्जी। ठीक सै, मेरा नाम भी नहीं आना चाहिए। किसी बात करो अंकल जी आप? भाई, न्यू मन्नै बड़ा डर लग गया इस काम में। चलो ठीक है अंकल जी, कोई ना, आप जाओ, मैं हूँ खड़ा। ठीक है, संभाल ली तैं। ठीक। सर, एक बार एक्सीडेंट केस है सर, एक बार देखो ना। हाँ, परिचित नाम बता उसका। सर, अननोन पर्सन है, मुझे नहीं पता सर, मैं रोड से उठा के लेके आया था। एक्सीडेंट केस है? Yes sir. क्या मामला है भाई? डॉक्टर साहब, एक्सीडेंट केस है, कदे कोई पुलिस केस हो जाए। अरे पुलिस केस बाद में होता रहेगा, पहले इंसानियत भी कोई चीज होती है यार, पहले पेशेंट दिखा मुझे। चलो। जल्दी आ। देखो सर। देखो सर। क्या हुआ? सर, बहुत खून बह रहा है सर, देखना। ट्रे लेके आओ भाई जल्दी। हाँ, ले आ सर, डॉक्टर साहब। जल्दी लेके आओ। पैर में भी चोट है? सीरियस तो नहीं है ना सर ज़्यादा? देख लेते हैं एक बार। ले लो डॉक्टर साहब। देख लो सर। हेलमेट लगा रखा था क्या? हाँ, हेलमेट लगा रखा था। हेलमेट ने जान बचा ली इसकी। अच्छा। हल्की चोट है, अभी होश आ जाएगा। अभी बोतल स्टार्ट करते हैं इसको। अच्छा सर, ठीक है सर। पट्टी बांध दी है इसको, ग्लूकोज की तैयारी करो भाई। मैंने पट्टी कर दी है, अभी ये ट्रीटमेंट डाल दिया, होश आ जाएगा। अभी डेक्सट्रोज लगाओ इनको। बहुत अच्छा किया बेटे, तुम टाइम पे ले आए। और इसी तरह तुम्हारे जैसे युवा अगर पेशेंट को टाइम पे लेके आते रहे और डॉक्टर भी अपना फर्ज निभाते रहे, तो बहुत सी जानें बचाई जा सकती हैं। सर, एक्सीडेंट के कारण ही मेरे एक दोस्त की डेथ हो गई थी सर, और मैं उसकी डेथ का जिम्मेदार अपने आप को समझता हूँ। वो कैसे भाई? सर, वो मुझे बार बार कॉल कर रहा था और मैंने उसके कॉल को इग्नोर कर दिया, इस वजह से उसकी डेथ हो गई। अगर मैं उस दिन उसका कॉल पिक कर लेता और उसे टाइम पे हॉस्पिटल में ले जाता तो शायद उसकी जान बच सकती थी, बट मैंने उसका कॉल नहीं उठाया, इस वजह से उसकी डेथ हो गई। और मैं आज भी किसी एक्सीडेंट केस को देखता हूँ रोड पे तो मुझे अपना दोस्त नज़र आता है, सब में मैं अपने दोस्त को देखता हूँ, इसलिए मैं कोई भी हो उसे हॉस्पिटल में ले जाने की कोशिश करता हूँ। बेटे, चिंता की कोई बात नहीं है, अगर आप जाना चाहते हो तो जा सकते हो। नहीं सर, अब तो मैं पेशेंट के होश में आने के बाद ही जाऊँगा। ठीक है, आप पेशेंट के पास बैठो, कोई दिक्कत हो तो मेरे कैबिन में बता देना। ठीक। हाँ भाई, क्या हुआ? कौन है ये? आप हो के साथ में? यस सर, एक्सीडेंट केस है। क्या बात हुई? कैसे हुआ एक्सीडेंट ये? एक्सीडेंट हो गया जी, गाड़ी आवै थी आगे तै। गाड़ी? हाँ। दारू पी रहा था क्या? ना जी, शराब तो म्हारे बाप दादे कोनी पींदे। मोबाइल बात कर रहा था? ना जी। क्या नाम आपका? राकेश है जी। तो कैसे, कहाँ हुआ एक्सीडेंट ये? प्रणामी मंदिर के आगे जी। आउटर के इधर हुआ, उस साइड हुआ? परली साइड था जी। ठीक है, वो तो हमारा एरिया नहीं पड़ता। हाँ भाई, ले मैंने ग्लूकोज हटा दी है इसकी, ठीक है ना? हाँ जी, ये इसको हमें चाय पिला दे। ठीक है, चाय ले। ठीक है भाई, मैं चाय लेके आ रहा हूँ। ले भाई, बैठ जा भाई, चाय पी ले आराम से, आराम से। तू भी लिया और? ना भाई, तू पी ले, मैं तो पी लूँगा। भाई, अब कैसी तबीयत है आपकी? बस ठीक है, दर्द तो हो रहा है। नहीं, कोई नहीं, वो तो हो जाएगा धीरे धीरे। और आराम से चलाया करो थोड़ा बाइक, और हेलमेट की सेफ्टी थी वो तो। चलो कोई नहीं, आराम से कर लो। बाकी भाई साहब, आपका बार बार धन्यवाद जो आपने मेरी जान बचाई। भाई, धन्यवाद कह के छोटा मत करो मुझे। अगर आपको कभी भी है ना एक्सीडेंट केस मिले ना, तो उसकी आप भी मदद कर देना, उसे टाइम पे हॉस्पिटल में पहुंचा देना, तो मेरा धन्यवाद वही हो जाएगा। बिल्कुल भाई साहब। बाकी आपका नाम क्या है भाई साहब? पूछी कोनी मैंने इतनी। नितेश नाम है मेरा, और आपका? मेरा राकेश। अच्छा, राकेश। कहाँ से हो? मैं भिवानी से हूँ, एमसी कॉलोनी में रहता हूँ वैसे तो। हाँ, और आप कहाँ रहते हो? मेरा गाँव तिराना है। अच्छा, वो भिवानी से थोड़ी सी दूर है। हाँ, 5-10 किलोमीटर। भाई साहब, बाकी मेरा एक फ़ोन था वो। हाँ, हाँ, आपका फ़ोन था, वो मेरे पास ही है, वहाँ पे गिरा हुआ था ये। बाकी अभी तक कोई कॉल तो आया नहीं भाई है। राकेश, भाई यार, मन्ने माफ कर दे यार। भाई, मन्ने तेरा फोन कोनी ठाया रे, मन्ने नू कोनी बेरा था भाई का एक्सीडेंट हो रहा है। अरे नादान, नू करया करें? भाई, भाई कसम रे, जब मन्ने नू बेरा होंदा हो राकेश का एक्सीडेंट हो रहा है, भाई साहब जरूर फोन ठाऊं रे। और राकेश, एक बात और सुन ले, मन्ने कान पकड़ लिया रे, चाहे कोई मेरे रुपये मांगता होगा ने, भाई साहब फोन जरूर ठाऊंगा रे। आज मेरा धोखा नोटदा कोनी रे, भाई कसम भाई। अगर या बात है ना नादान, तो ठीक सै, मन्ने माफ कर दिया। भाई। बस या बात याद रखिए, अगर कोई मजबूरी में हो ना, उसका फोन पक्का ठाइए यार। भाई साहब, पक्की गारंटी होली रे, मैं चाहे किम्मे हो रहा हूँ, मेरा कान पकड़ लिया भाई साहब, किसी का फोन मिस कोनी करूँ भाई साहब, फोन जरूर ठाऊंगा। नितेश, एक भाई साहब, डॉक्टर साहब का जोड़ जोड़। हाँ, हाँ, भाई, चलो। भाई बात सुने, राकेश शर्मिंदा ना हो तेरे दोस्त ना रे, डॉक्टर का हिसाब मैंने कर दिया रे डॉक्टर साहब का। हिसाब कर दिया? हाँ, राकेश, इतना शर्मिंदा ना करे तेरे भाई। शर्मिंदा कोनी यार। ठीक है। शर्मिंदा कोनी करूँ, दोस्त तो दोस्त ही रहेगा यार। यो भाई। इस भाई ने मेरी जान बचाई। यो ठा के लाया, जिस टाइम पे फोन फान कोनी ठाए ना, उस टाइम पे यो भाई आया। राकेश, सच्चाई बात सै रे, आज भी नै इन युवा में भाई साहब वा सै इंसानियत आज। बिल्कुल है। अर थाम भी जरूरी कोनी के आपां किते जावां, हाँ, मामा कै कोनी जाण लाग रे, ठीक सै। या जिंदगी दोबारा ना मिल्या करदी ताई आळो, ठीक सै। किते भी जावां आपां, चाहे घर नै जावां, किते मार्केट में जावां, ठीक सै, हेलमेट एक आपां नै चलाण तै डरदे कोनी लेंदे रे। म्हारा घर नै भी कोई इंतजार करे है। जय हिंद, जय हरियाणा, जय हरियाणा।